अब गाना वाना कैसे लगिस हे? गाना भी, गाना तो सुपर हिट है, एक नंबर है, जबरदस्त। और हीरो हीरोइन की एक्टिंग है? अच्छा लगिस, एक नंबर लगिस। आप मन ला कैसे लगिस पिक्चर है? अब्बड़ सुघर यार, अब्बड़ मजा आ गया पिक्चर में, एकदम दिल ल छू दिस पिक्चर। और गाना वाना कैसे है? कैसे लगिस भाई आप मन ला पिक्चर? एक नंबर पिक्चर लगिस हे भाई। कैसे लगिस भाई पिक्चर? ठीक है, ठीक है भैया, बढ़िया है। अभी आप मन ला कैसे लगिस पिक्चर है? ठीक लगिस जी। हाँ। गाना वाना कैसे है? अच्छा, बढ़िया है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज आए हन संगवारी हो प्रभात टाकीज। आज मया के बाती फिल्म के पहला दिन हरे संगवारी हो। आज से लगे हे मया के बाती। आज देख सकथव संगवारी हो, एती पोस्टर लगे, जबरदस्त पोस्टर मन लगे लगे संगवारी हो। मया के बाती पोस्टर जबरदस्त, बड़े बड़े पोस्टर दो दो ठुक लगे संगवारी हो। देख सकथव अपन जबरदस्त पोस्टर लगे लगे संगवारी हो। अभी शो छूटे नहीं संगवारी हो। आ देख सकथव संगवारी हो, पहला दिन में कतना स्पेशल सजाए गे संगवारी हो टाकीज ला। आज बड़े बड़े कलाकार मन भी आ रहे संगवारी हो, सुंदराड़ी मन ह। देख सकथव टाकीज के गेट ला सजाए मस्त फुग्गा से। अभी शो छूटे नहीं संगवारी हो, शो छूटही तब फिर पब्लिक मन से कैसे फिल्म है ओकर बारे में पूछहूँ संगवारी हो। देख सकथव कतना अच्छा सजाए संगवारी हो। एमेर आज सतीश जैन सर जी आ रहे संगवारी हो, मोहन सुंदरानी मन सब आ रहिस हे पहला शो में। देख सकथव कतना अच्छा सजाए संगवारी हो, पूरा सीढ़ी वगैरह पूरा सजाए संगवारी हो। देख सकथव अपन पूरा ऊपर तक सजाए संगवारी हो, मस्त मया के बाती आज लगे संगवारी हो। पूरा कतना अच्छा सजाए संगवारी हो, देख सकथव टाकीज ला, प्रभात टाकीज ला। मया के बाती आज फर्स्ट दिन हरे संगवारी हो, आज शो के फर्स्ट दिन हरे। अभी तीसरा शो चलत संगवारी हो, अभी छूटे नहीं है, तो पब्लिक छूटही तो पूछहूँ संगवारी हो कैसे फिल्म हे तेला। देख सकथव जबरदस्त सजाए हे संगवारी हो, पूरा एक बालकनी में जाए बर तो जबरदस्त। एमेर गेट ला कतना अच्छा सजाए संगवारी हो, देख सकथव। साथ में मैं हूँ माइक अपन ले सेल्फी संगवारी हो, कतना अच्छा लगा संगवारी हो। अब पिक्चर कैसे तेला संगवारी हो, पब्लिक निकलही तब पूछहूँ, तब पता चलही संगवारी हो। संगवारी हो देख सकथव बहुत सारा पोस्टर अउ लग लग गे संगवारी हो, देख सकथव अपन ह। कल तो एक ठो पोस्टर ही संगवारी हो, बड़े पोस्टर है, आज तो पोस्टर ही पोस्टर पूरा लग लग गे संगवारी हो, देख सकथव। ए तरफ जबरदस्त संगवारी हो पोस्टर है। पहले ये साइड वाला बस पोस्टर लगे, एक ठो पोस्टर लगे संगवारी हो, आज एक और पोस्टर लगे, जबरदस्त लगत हे। अब पिक्चर कैसे तेला पब्लिक मन से ही पूछबो तो पता चलही संगवारी हो। थोड़ा देर बाद छूटही संगवारी हो, तो ओकर फिर पब्लिक मन बताही संगवारी कैसे है पिक्चर तेला पूछबो, ताकि आप मन ला भी जानकारी मिलही संगवारी हो। तो थोड़ा देर बाद छूटने वाला है संगवारी हो, 8:30 बजे छूट जाही। अभी 6 वाला शो चलत, 6 बजे वाला शो चलत संगवारी। ए तरफ फिर से आ जाओ आप मन ला तारीख से रोजाना तारीख 21 से रोजाना 4 के 12 से 3, 3 से 6, 6 से 9 संगवारी हो। आप मन ला एक बार फिर आ जाओ वीडियो में, कौन से 4 के चलत हे, टाइम टेबल ला बता देथन संगवारी हो। देख सकथव अभी राज प्रभात टाकीज में खड़े हैं संगवारी हो। बहुत अच्छा, पहला शो में तो संगवारी हो बड़े बड़े डायरेक्टर मन आ रहिस हे, हीरो हीरोइन मन सब आ रहिस संगवारी हो। तो मैं नहीं आ पा रहे हूँ संगवारी हो, तो अभी आए हूँ अभी शो में, तो अभी छूटही तो पब्लिक मन से पूछबो कैसे का है तेला। बहुत अच्छा लगा संगवारी हो, देख सकते हो, जबरदस्त लगा संगवारी हो। अभी थोड़ा देर बाद छूटने वाला है संगवारी, फिर पब्लिक मन से राय लेबो। गल धर के आवत हे। बहुत अच्छा लगा संगवारी, कितना अच्छा देख सकते हो। अभी थोड़ा देर में बाद में छूटही संगवारी हो, देख सकते हो कितना अच्छा लगा संगवारी हो। प्रभात टाकीज में सजाए तो सजावट, एतिया पोस्टर है संगवारी हो, ए तरफ भी पोस्टर लगे हुए हैं। मोरो कैसे आज संगवारी देख सकते हो। अपन पिक्चर देख रहे हो का भाई? कैसे लगिस पिक्चर है? अरे मस्त, बहुत जबरदस्त। अभी आ जाथे भाई मन, तब पूछत जाहूँ संगवारी। पिक्चर जस्ट छूटने वाला है संगवारी हो, थोड़ा देर बाद छूटही संगवारी हो। अच्छा चला तभी एमे इतना बहुत अच्छा लगा संगवारी हो, फोटो वोटो का आ सकते हो। सजावट इतना जबरदस्त करे संगवारी हो, तो जबरदस्त लगत हे। वही नाम से एक बार फिर से संगवारी हो देख सकते हो, स्टेडियम पूरा कितना अच्छा सजावट करे संगवारी। ऊपर बालकनी में जाए बर, ए तरफ कैंटीन के सामने भी मस्त लोग मन, ए तरफ कैंटीन हे संगवारी सामने में, कितना अच्छा सजावट कर दे। मया के बाती किशन सेन जी। तो थोड़ी देर बाद पब्लिक निकलने वाला है संगवारी हो, मौसम भी खराब हो संगवारी हो, निकलही पब्लिक मन से पूछबो। चलो संगवारी हो, एती भाई मन देखिसे, गाना वाना कैसे भाई? गाना वाना कैसे पिक्चर के? हैं? अउ किशन सेन हीरो मन के एक्टिंग कैसे लगिस? अच्छा, अच्छा, बहुत अच्छा है। अच्छा है, बस क्या है, थोड़ा सा एक जल्दी घर जाना है। हाँ। थोड़ा सा क्या जल्दी अब। आप मन ला कैसे लगिस भाई? कैसे लगिस हे? ठीक है। ठीक लगिस हे? आप मन ला कैसे लगिस भाई पिक्चर ह? अउ गाना वाना कैसे लगिस हे? गाना तो सुपर हिट है, एक नंबर है, जबरदस्त। अउ हीरो हीरोइन के एक्टिंग ह? अच्छा लगिस, एक नंबर लगिस। किशन सेन भैया भी अच्छा लगिस हे, वो भी अच्छा लगिस भाई। मतलब वो पब्लिक आके देखना चाहिए वैसे, है ना? पिक्चर तो एक नंबर है। हाँ भाई, आप मन ला कैसे लगिस पिक्चर ह? अब्बड़ सुघर यार, अब्बड़ मजा आ गया पिक्चर है, एकदम दिल ल छू दिस पिक्चर। अउ गाना वाना कैसे हे? गाना तो गजब रहिस। अच्छा लगिस हे। गाना तो गजब रहिस। अउ हीरोइन के एक्टिंग मन? बहुत अच्छा। आप मन ला कैसे लगिस दीदी पिक्चर ह? एक नंबर, बढ़िया है भैया। अब भैया आप मन ला कैसे लगिस? कैसे लगिस भाई आप मन ला? एक नंबर पिक्चर लगिस हे भाई। भाई पिक्चर आप मन ला कैसे लगिस हे? तो आप मन ला गाना वाना कैसे लगिस भाई पिक्चर के? ठीक है, ठीक है भैया, बढ़िया है। अभी आप मन ला कैसे लगिस पिक्चर ह? ठीक लगिस जी। हाँ।